अगर आप एसएस म्यूजिक से जुड़े रहना चाहते हैं तो इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। लॉकडाउन के बियाह पड़ल धारी रे मरद मिला गइले न पड़या नहारी रे लॉकडाउन के बियाह पड़ल धारी रे मरद मिला गइले न पड़या नहारी रे कभो देहिया से देहिया ना टच करे प्यार करे खातिर उ तू पस्तर चकरे जुभो देहिया से देहिया ना टच करे प्यार करे खातिर गूगल पर सर्च करे संगम रिकॉर्डिंग स्टूडियो साइंस कुछो के नालूरा बाते न पर गवारवा काला करिया खा सकी मिलल भतारवा कुछो के नालूरा बाते न पर गवारवा काला करिया खा सकी मिलल भतारवा नइखे ओकरा में तनको दम हो नाही दावेला दुनु हमर बम हो झूठो देहिया पर पैसा खर्च करे प्यार करे खातिर यूट्यूब पर सर्च करे झूठो देहिया से देहिया ना टच करे प्यार करे खातिर गूगल पर सर्च करे राजी भाई सनो जया रे अन बाहा पकलो लहो कैसे झारी राजा पर कसे लहंगा के झोल हो राजी भाई सनो जया रे अन बाहा पकलो लहो कैसे झारी राजा पर कसे सपना न कहियो ई सहच करे प्यार करे खातिर यूट्यूब पर सर्च करे कभो देहिया से देहिया ना टच करे प्यार करे खातिर गूगल पर सर्च करे कॉन्टैक्ट नंबर 73526764